जगन्नाथ अष्टकम सांगून स्टार्ट करता. हरे कृष्णा. श्री श्री जगन्नाथ सुभद्रा बलराम सुदर्शन प्रणाम मंत्र. देव देव जगन्नाथ प्रपन्नते विनाशन पाहि मां पुंडलीकाक्ष पतितानां भवसागरे. जय देवी भक्तिदात्री प्रसीद परमेश्वरी. जय देवी सुभद्रा त्वं सर्वेशं भद्रदायिनी. नमस्तेस्तु हलग्राम नमस्ते मुसलायुध नमस्ते रेवती कांत नमस्ते भक्तवत्सल. सुदर्शन महाज्वाल कोटि सूर्य समप्रभ आज्ञातिमिरान्धान वैकुंठ पथ प्रदर्शक. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. श्री जगन्नाथ अष्टकम. कदाचित् कालिंदी तट विपिन संगीत करवो मुदा बिरीनारी बदन कमला स्वद्मधुपाः. रमा शंभु ब्रह्मारपति गणेशा चितपदो. ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. भुजे सवे वेणुं शिरसि शिखि पुच्छं कटितटे दुकूलं नेत्रान्ते सहचर कटाक्षं विदहते. सदा श्रीमद् वृन्दावन वसति लीला परिचयो. ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. महाम्बोधे स्थिरे कनकरुचिरे नीलशिखरे वसन् प्रसादान्त सहज बलभद्रेण बलिना. सुभद्रा मध्यस्थ सकल सुर सेवाव सरदो. ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. कृपा परावार सजल जलद श्रेणी रुचिरो. रमावाणी राम स्फुरद मल पंकेरुमुख. सुरेंद्र आराध्य श्रुति गणशिका गीत चरितो. ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. रथारूढो गच्छन् पतिमीलित भूदेव पटलै स्तुतिर्प्रादुर्भावं प्रतिपदमुपकर्ण सदय. दया सिन्धुर्बन्धु सकल जगता सिंधु सुतय. ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी
नयन पथगामी भवतु मे। परब्रह्म पीड कुवलैदलोत्फुल्ल नयनो निवासी नीलाद्रौ निहित चरणोऽनन्त शिरसि रसानन्दो राधा सरस वपुरालिङ्गन सुखो ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। न वैयाची राज्यं न च कनकमाणिक्य विभवम् न याचेऽहं रम्यां सकल जनकाम्यां वरवधूम् सदा काले काले प्रमथपतिना गीतचरितो ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। हर त्वं संसारं धृततरमसारं सुरपते हर त्वं पापानां वितातिम् अपारां यादवपते अहो दीननाथे निहित चरणो निश्चितम् इदम् ओ जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथाष्टकं पुण्यं यः पठेत् प्रयतशुचि सर्वपाप विशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा. आता मुखारसून आमगेल दोन माताजी येऊन मुखार कसं प्रोग्राम असे श्रावण मासाचे ते त्यांनी सांगून देतात. ओव्हर टू यू माताजीस. माताजी तुम्ही म्यूट असत. हरे कृष्ण. आयत पडतवा. हरे कृष्ण. आयतच माताजी. हरे कृष्ण. विद्या माताजी कैमरा सकडा काय गोतशे इले म्हणके 9 तारीख ऑगस्ट 9 नुकुनो श्रावण मासाचे प्रारंभ जातास. श्रावण मासो आमका मस्ती मुख्य मस्ती पावन महिने आहे. सुमार सकडी परब याच महिना येतात आणि त्याच खातीर भागवत पुराण कोंकणींतू सुमार सकडी प्रोग्राम्स आम्ही ऑर्गनायज केल्लेले आसा. तुमकां ऑलरेडी गोतच पुरो आम्ही आमगेल ग्रुपांतू अनाउन्स करतासची. कसं म्हणल्यार एक महिनो आम्ही गम्मत करू असं. सुमार प्रोग्राम्स कसं प्रोग्राम्स म्हळ्यार पूरा भगवद्गीता 18 चॅप्टर्स असं पळय पूरा आम्ही शिक्षा प्रयत्न करू असं. टोटल एक 20 दिसांतू आम्ही फुल्ल भगवद्गीता आम्ही अर्थ करून घेवच्याक प्रयत्न करताची. ताज नंतर सुमार सकडी फेस्टिवल्स परब येतास. कसं म्हणल्यार बलराम जयंती जन्माष्टमी तशी पुरा आम्ही अंतू श्रावण महिन्यांतू आम्ही सेलिब्रेट करू असं. ताजे नंतर अनेक एक मुख्य कार्यक्रम आम्ही करू असं. कसं म्हणल्यार 3 दिवस या महिन्यांतू 3 दिवस आम्ही फुल्ल भगवद्गीतेचे पारायण करू असं. फुल्ल भगवद्गीते वाचूचे असं. केदन हांव निमगेल्यार ऑगस्ट 8 ताक 8 ताक 18 ताक
आणि सप्टेंबर 3rd. हांव वापस रिपीट करता. ऑगस्ट 8, 8th, ऑगस्ट 18th आणि सप्टेंबर 3rd. ऑगस्ट 18th आणि सप्टेंबर 3rd एकादशी. सो आम्ही ह्या 3 दीस फुल भगवद्गीताचे पारायण करू. असं कोण कोण आमगेले श्रावण मासा ग्रुप आसच की तांकां आमी ऑलरेडी अनाउन्स केला नांव घेतल्याची. कोण रिसायटेशनाक आपयला फुल चॅप्टर एक जन फुल चॅप्टर रिसाइट करतासची, एक जन ಸ್ವಲ್ಪ सिलेक्टेड वर्सेस रिसाइट करतासची. ऑगस्ट 8चे फुल बुकिंग जाला. मुखारी आम्ही ऑगस्ट 18th आता स्लॉट्स ओपन आसा. तुम्ही सगळा काही निवेदन करतासच की याची खंयचे चॅप्टर खंयचे श्लोका तुमकां म्हणूक ख्वाहिश की याची रिसाइट करायची आणि परमात्माला देवाला श्री कृष्णाला आशीर्वाद पायाची म्हणून आम्ही निमगून घेत असची. हरे कृष्ण माताजी. देवती माताजी. हरे कृष्ण माताजी. चिक्के तुमगे वीडियो समेना. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. एक्चुअली म्हाका एक क्वेश्चन निमगूक आशिल्लें. कसं म्हणल्यार आता लास्ट 2 सेशनांतू आम्ही भागवतमाचे कसं इम्पॉर्टंट भागवतम आम्ही कसले हे करका म्हणून आम्ही आयकत आसाची आजी आयकत आची. तशीची हे भगवद्गीते श्लोका आम्ही तक पठन करका ते आयकल्यार जायना वय ताजी श्रवण नाही वय की आम्ही जे पठन केले तंतू चड हे कसं नाही आसपाय महत्व आसपाय. श्रवण भारी इम्पॉर्टंट जल्ल्यारी पठनी कोरगा. इत म्हळ्यार भगवद्गीते म्हळ्यार कसलें भगवद्गीतेंतू पुरा आमगे जीवनाचे गूढ रहस्य पळय ताजे पुरा आमकां विषय सांगला कृष्णान. कशी जीवन चलोसून वोरका खंयची सिच्युएशन आमी कशी राबून कशी ताका फेस करका त्या पुरा आमकां भगवद्गीतेंतू सांगला. ते आयकूच का वय जल्ल्यारी कसं जाता आमी वाजितना आपणे आप ऑटोमॅटिक जावन आमकां अर्थ जाता. ताजे खातीर आमी आयकूच मात्र नाही पठनही करका. अच्छा बट ये पठन करच्याक कष्ट की माताजी की इजी आसा. तितली काय कष्ट जायच ना. ताजे 2 कारण आसा. एक कसं म्हळ्यार आमगेले कोंकणी भाशा न्हय आमगेले मूळ भाशा जाल्यार खंयची दुखून आमगेले आयला आमगेली भाशा संस्कृता दुखून. सो संस्कृत आणि आमगेल भाशेंतू मस्त सिमिलॅरिटी आसा. आरामेर बैसून आयकल्यार मस्त सिमिलॅरिटी आसा. सो आमकां शिकून काडूक इतले काय कष्ट जायना. दोन्ही विषय कसं म्हळ्यार आम्ही ग्रुप्सांतू ऑलरेडी प्रभू राधागोपीनाथ प्रभूले रिसाइट केलेले व्हिडिओ घाला फुल्ल एका अध्याय दुखून 18th चॅप्टर तारी फुल्ल त्यांनी रिसाइट केलेले आम्ही व्हिडिओ सर्क्युलेट केला. त्या तुम्ही ऐकत रब्याची त्या व्हिडिओ ओटू तुम्ही म्हणायची त्या ओटू वाजित कसं जाता आमगेल प्रोनाउन्सिएशन की डिक्शन की क्लियर जाता आणि कसा विषय आमका थोडी अर्थही जाता. वाजित अर्थ जाल्यार आणि काही लायक नव्हे. वय माताजी करेक्ट. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो आता आमगेल नेक्स्ट सेशन His Grace Shri Gaur Nataraj Prabhu Tangele 3rd session on the essential subject matters of Srimad Bhagavatam. First session antu amka Prabhujina sangun dilla ki Bhagavatamach importance kasale taji fal kasale mo. So at paiche antu second session antu tani amka sangla ki sargo visargascha sthanam poshanam uthaya manvantare ishanukatha nirodha muktir आणि आश्रय हे 10 सब्जेक्ट मॅटर्स ऑफ श्रीमद भागवतम आमकां सांगला. सर्गो म्हळ्यारी कशी कृष्ण परमात्मान हे जगताचे क्रिएट केलेले द एलिमेंटल क्रिएशन. मागिरी ब्रह्मदेवान त्या मुखार शिले द सेकंडरी क्रिएशन दॅट इज द विसर्ग. स्थानम द प्लॅनेटरी सिस्टम द बेस्ट स्थान ऍक्च्युअली मनुष्य जेव्हा पुरे जीव लोकांक बेस्ट स्थान कंचे म्हळ्यार कृष्णधाम. खंयचेय लोक आमी असच्या पुरो पृथ्वी लोक स्वर्ग जेव्हा पाताळ बट बेस्ट आणि सेफ खंयचे म्हळ्यार आमकां कृष्णधामाची. प्रभूनी त्या सांगताना आमकां इवन इंद्राल एक्झाम्पल दिला. ताका जाल्यार कितले कष्ट असे इंद्र स्वर्ग लोकांतू. सो बेस्ट स्थान कृष्णधामाची. मागीर पोषणम
भक्तांक देव कशी राखता, तांगेल कशी रक्षण करता. आम्ही देवाला स्तुती केल्यारी, जेव्हा देवा वयर प्रीती दवरल्यारी देव आमकां कशी रक्षण करता. मागीर उथय इच्छा शुद्ध कोरनू आम्ही कृष्ण परमात्माले धामा वच्ची तशी कार्य कोरता. मन्वंतरे द रायम्स ऑफ मनु, ईशानुकथा द सायन्स ऑफ गॉड, त्या आम्ही अर्थ कोण घेवका. देवाले अवतार, तांणी केलेले लीला, मागीर तांगेल भक्ताल कहाणी आनी पुरा. मागीर निरोध म्हळ्यार डिसोल्युशन, वाइंडिंग अप ऑफ दी जगत. मग लास्टाक आम्ही पुरा देवालांतू अंतर्भाव विलीन जावचे. मुक्तीर लिबरेशन. मागीर लास्ट आश्रय द सुप्रीम शेल्टर. श्रीमद भागवतम स्वतः श्री कृष्ण परमात्मान तांगेल प्रितीच भक्त उद्धवाक सांगून दिलेले निजधामा वच्चे पुढे. सो आज आम्ही प्रभुजी मुखांतरी भागवतम विषय आनी ऐकूया. हरे कृष्ण प्रभुजी, आम्ही पुरे तुमका वापस स्वागत करताची. ओवर टू यू. हरे कृष्ण. Hare Krishna. We'll start with the prayers. Om Ajnanatimirandasya Jnananjana Shalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Shri Chaitanya Sthapitam Yena Bhutale Swayam Rupaha Kadamahyam Dadati Swapadantikam. Vandeham Shri Guru Shri Yutapadakamalam Shri Guru Vaishnavamcha Shri Rupam Sagrajatam Sahagana Raghunathan Vitam Dam Sajivam Sadvaitam Savadutam Parijana Sahitam Krishna Chaitanya Devam Shri Radha Krishna Padan Sahagana Lalita Shri Vishakhan Vitamscha. He Krishna Karuna Sindho Dinabandhu Jagatpate Gopesha Gopika Kanta Radha Kanta Namostute. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सो आज आम्ही फर्स्ट सेशन अंतू आम्ही श्रीमद भागवताचे इम्पॉर्टन्स कसं म्हण पळयलें. कसं लावायचो का, कसं आम्ही ऐकू का, सुरू ऐकू का. श्रवणम तस्य श्रवण मात्रेण श्रवण. तदनंतर ताजे 10 सब्जेक्ट मॅटर कसं नाही म्हणून आईची चिक्के क्लास चिक्के दीग वच्चा पुरो हे लास्ट सेशन जल्ल दखून. बट दिस इज बाय नो मीन्स इज दी एंड. इथं मला भागवत ऐकता एंड कसं जाता की भागवत आम्ही समकोर ऐकला रे हृदय शुद्धी जाता. भिद्यते हृदय ग्रंथीस. आमगेल हृदयांतू मस्त पुरे ग्रंथी मला प्रतिपटी आमकां पळयतना आम्ही कसने वाईट कसने विंगडाले विरुद्ध आम्ही कसने एक इच्छ दवन घेतला रे पुरे इच्छे एक नमने गांठ जातके. मिगेला मोहम्मद सांगशील सान असताना जेवण सम करनातला रे पळते वरलल पुले गळ्या गांठी घालून तुक पेटयता म्हण तशी तुक दौड दौडयता म्हण देशी गळ्या गांठी घालून. तशी आम्ही कसने कोणाला विरुद्ध आम्ही कसने एक वाईट अट्टायला रे आलोचन केला रे जाव ते कार्य केला रे ते एक नमने गांठी. काल हांव ड्रायव्ह करता आशिल्लो. ड्रायव्ह करतना ब्लूटूथ रे ड्रायव्ह करता उलयतास कोणकी फोन म्हाका मना वच्चे न्ही. हांव लेफ्ट टर्न मारतना युजली मिरर आरते येलो लायट येता खंयचे एक व्हेकल असल्यार कोणके फास्ट येता आशिल्लो. हांव लेफ्ट लेन चमकलो वतना ताण ऑल ऑफ अ सडन ब्रेक मारले देवदयेन. ताण ब्रेक मारतना हॉर्न मारले. तेन्ना म्हाका कळ्ळें अयो हांव मेगेल मिस्टेक म्हणून हांव मेगेल मिस्टेक हांव कसो करता. सो हांव तो आसलो. मागीर सिग्नल आयले येदुरा सिग्नल आशिल्ले तो सिग्नलार वचून राबयले. मागीर मुखार वतना हांव आनीक उलयता आसा म्हाका तितलें मना वचचें न्ही. हांव चिके स्लो आशिल्लो पास. तो मार्क्स दुखून आयलो मुखारसून एक्झॅक्टली मागेल कार हांव पास कट मारले येदुवयले.
तर म्हाका दिसलें हांव हॉर्न मारकावे म्हणून तेदन म्हाका एक आलोचना येयलें हांव भागवत पुराणा कोंकणी क्लास दितास हांव अशी केला कशी म्हणून तशी न्ही हांव आलोचना केलें की कशें म्हळ्यार आमगेले एक्शन्स अवर एक्शन्स कॅन बी ऑफ टू वेज दोन आलोचनार आमी एक्शन करयत कसं न्हय आतां हें साना इन्सिडेंट आसा न्हय इट कॅन रुइन माय लायफ इट कॅन फिनिश चायनीज सांगचें आसा चायनीज सांगता कसं म्हळ्यार चायनीज प्रोवर्ब one moment of impatience, one moment of patience can ward off a great disaster. One moment of impatience can ruin a whole life. हे सांदू कोण पळयलां कोपान आमी आमगेल्या लायफ कैद करयत आनी कोप म्हळ्यार तूं भारी कॉमन वो कोप नातल्यार म्हगेले प्रोफेसरान म्हगेल्या मणिपाल आसतना म्हगेल्या हांव क्लासान करची पुराय नाका डिवोटी जावचे फुडें तन्नंतरी नाका नातले ताणें मेला ನಮ್ಮ ಅಪ್ಪನ सांगलें तूप मीठ खातले कोणाकय कोप येता म्हण तेदन म्हाका लेखलें मीठ खातले कोप पुरो आलोचना करता आशिल्लो आतां म्हाका गोतस कशें येता जाल्यार तेदन हांव लेखलें की आतां हक्का आड घालरी हक्को हॉर्न मारल्यार हें कसं नाही जावचो पुरो हांगा जन गन्न गान मारता असल सಣ್ಣ सಣ್ಣ विशय पयर एक पेपरार इन्सिडेंट आयिल्लें कसं न्हय एक बायल मनशेन ती गोतना कोण की दोग जाणांन हॉर्न मारले म्हाका ती कोप येवन तीन अशी कट केल्या तांकां तांगेला गन्न आशिल्लें तीन अशी कट केल्या म्हूण ती येदूर आशिल्ली तांगेले हे दोग जाण कोण की तांणी कशें केलें तांकां कोप आयली की तांगेला गन्न आशिल्लें आनी तांणी आलोचना तय करनी सीदा गुंड मारलें गुंड मारल्यार तिगेल चाल्लो म्हाक्षी बशिल्लो ते गुंड लागून मेलो अशी एक जाणांची ती काय कोप आयल्या तिने कार कट केला म्हळ्यार कलियुगान तूं जनाले कोप हें पुरे खंयची लेवलार आस म्हळ्यार आमकां कंट्रोल एक क्षण कंट्रोल करना नातला री भारी कष्ट यू कॅन रुइन युअर लायफ त्यामुळे हांव मागीर थोड्या वेळान न्हतो आसलो मागीर तो चमकलो तागेले वाटेर तो चमकलो म्हगेले वाटेर हांव चमकलो मागीर हांव आलोचना करून लेखलें हांव बिणी रिएक्ट केलें जाल्यार कसं जाता आशिल्लें कसं जावन आसच्या पुरो हें भारी कश्ट सो ते क्षणान तुमकां ते आलोचन येवन तुमी ते कंट्रोल करता म्हण जाल्यार हांव व्हडले कंट्रोल केलें म्हण सांगची न्ही हाज्या फुडें हांव मिस्टेक केला जाल्यार ते आलोचन येवंक जाल्यार एक रिपोर्टरान निमगेले एक सक्सेसफुल बिझनेसमॅन सर वॉट इज सिक्रेट ऑफ युअर सक्सेस म्हण म्हणालो रायट डिसिजन्स How do you make right decisions? Right decision कस केला बाबा एक्सपिरियन्स म्हणाल How do you gain experience म्हणाल रॉंग डिसिजन्स तशी भागवत आहे तशींची कशी डिवोटीन मिस्टेक केला कशी डिवोटीन ताका सम केला दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट सो आमी लायफान पुरो जनान मिस्टेक कोरून आसका इस्कोन येतरी इस्कोनान अत्तरी येता म्हळ्यार आमी अर्जुना निमगुचे आसा भगवद्गीतान काम येश न्ही निमगुचे आसा आमी पाप कसला करताची म्हण त्या श्लोकान निमगीत आसा आमी पाप कसला करचे म्हणून तेन कृष्णान सांगचे काम येश क्रोध येश रजो गुण समुद्भव महाशनो महापापमा विद्येनम इह वैरिनाम एक्कबटी प्रेशर चोरचे एक्कबटी कोप चोरचे कारण कसं नाही भितर रजो गुण भरला एक एक पटी वडी जातर पुरो जनाल गरकडे लढाई जात ना कोण की सांगची गे तुम्ही सायकॅट्रिस्टाला वच्ची नाका तुगेला मिस्टेक कसं म्हणून एनालाइज करचे गरकड लढाई करी 5 मिनिट भितर बायल सांगते तुगेला कसं कसं मिस्टेक असं म्हणलं अरे तू आलोचना कर का म्हणटा तुगेला कंप्लीट अनालिसिस हे जन्माचे पुढले जन्माचे पुरे दिवन सोडता म्हणटा तू मात्र नाही तुगेला पुरे परिवारात दिवन सोडता तितले अनालिटिकल एक पटी अशी उलयत आसतना बायलांनी म्हाका सांगले तू हे कोप मेकेल वयर न्ही तुगेल भितर वयर कोप आशिल्लो दोकून ते भायर येता ते विंगड कसं नाही कारण ते म्हाका वय म्हण दिसलें कसं न्ही तुका कोप येवचे म्हळ्यार तुगेले हें न्ही की ते इन्सिडेंटा निमित्त तुगेले कोप भायर आयले म्हण तुगेले भितर कसं नासा ते भायर येता कसं नाही जाता ना
आमगेल भितरी सत्वगुण असल्यार आमी सत्वगुणा रिएक्ट करताची, कसं नाही जातना आमगेल रजोगुण असला आमी रजोगुणा म्हणके रिएक्ट करताची, तशी आमगेल भितर तमोगुण असल्यार तमोगुणा म्हणके रिएक्ट करताची. सो भगवद्गीतेचे संक्षिप्त जावन आमी पुराय भगवद्गीता आज पुराय भगवद्गीते उरलोच आमी जप करचे पुराय इथे म्हणत ज्ञानान कसं जाता आमी सत्वगुण येवका भगवद्गीत वाचून आमी आमकां जाय जाल्यार तसल्याची प्रसाद म्हणून बटाटो वाडो पुराय खाता असल्यार खंय सत्वगुण येवचे. अत्याहार करच्यानच सत्वगुणार आसूं का, रजोगुण सोडका, सत्वगुणार येवका. तशी आहार विहार भगवद्गीतेन तू 7th अध्यायान तू कृष्ण सांगता की प्रवक्ष्यामि अनुसूयवे तुका की हांव सांगता कसं सांगता तुगेल मन सदा मुगेल आलोचन करता जाल्यार योग सांगता म्हणून 7th त्याला ताच्या पुढे कसं सांगला युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु त्या डिसिप्लिन नातल्यारी कसं नाही साध्य ना म्हणून. सो भगवद्गीतेचे कंटिन्युएशन भागवतान तू सुरवे कसं सांगताची सगळे भगवद्गीते समरी एक श्लोकान दिला. सुरवे श्लोक भागवतांत ओम नमो भगवते वासुदेवाय जन्माद्यस्य तोन्वयात् इतरताश्चर्तेषु अभिज्ञः स्वराट् तेने ब्रह्म हृदयादि कवये मुह्यन्ति यत् सूरयः तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेना सदा निरस्तकुहकं सत्यं परम धीमहि. कसं सांगची भागवतात सुरे 3 श्लोक भारी इम्पॉर्टंट. भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकुरान ह्या श्लोका वैरी 1 महिना लेक्चर दिला. 1 महिना जन्म आदि अस्य यतः कसं सुरू आहे प्रश्न जन्म आदि जन्म मृत्यू जर व्याधी हे खंय दुखून आयले अस्य यतः ते फर्स्ट क्वेश्चन आदकून स्टार्ट जाता. भागवत कसं स्टार्ट जाता हे क्वेश्चन आदकून जन्म आदि अस्य यतः खंय दुखून आयले हे आलोचना सुका हे आलोचना असला मात्र आमगेल मनुष्य जन्म सूर जाल्ले खंय दुखून आयली आमी खंय दुखून आयले आमी कसले आसाचे आमी राबतना एक पुढे आलोचना करून म्हाका भंय करचें आशिल्लें कॉलेज आसतना म्हणून आमी राबता आसाची आमी खंय की एक बिग बँग जाले खंय की अर्थ फ्लोट जातास खंय की हांव लांबतास खंयची एक प्लॅनेटान तूं इंजिनियरींग कॉलेजा वतास कसं म्हगेलें लायफ अर्थ भायर काळोख अति इंटरनॅशनल स्पेस स्टेशन त्या पर आलोचना करून म्हाका कन्फ्यूज जाता तांणी वचून ते हँग करची गे आतां हो वचून आयलो कोण जेफ बेझोस कसं केलें 5 मिनिट उबलो आनी तुका जालें येवन वापस तेंची ಊಟ ಮಾಡೋದು ಮಲಗೋದು केल्ली कसं नाही मागीर लास्ट मरचे ऍपलाचे सीईओ कोण तो ऍपल सीईओ कोण असेल तो ना विसरला एनिवे ऍपल कंपनी फाउंड केलेला स्टीव जॉब्स करेक्ट ताणे सडन कभी एक पटी नाव तो स्टीव जॉब्सन मरतना त्या कॅन्सर जावन मेले तर मरचे वेळार थोडे वीगन हे ते पुरे केले म्हाका कॅन्सर येवचे साध्य ना हांव वीगन अशी तशी म्हण करची पुराय खावची पुराय जाता लास्ट वीगन करून कॅन्सर येवन मेले ते मरतना ताणें सांगिल्लें ऍपलान कितलो दुड्ड आसा हे पुरे दुड्ड आतां म्हाका वंचोवचें साध्य ना तागेले फोटो पळोवका हड्ड मात्र तशें म्हणटाना कोणाक दुड्ड नाका म्हूण न्ही त्याला दुड्ड मुख्य नाही ताणें शिकोवन दिलें. तशी भागवतान सांगला की व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट अवर डेस्टिनेशन जन्म आदि यस्य यतः ते फर्स्ट क्वेश्चन खंय दुखून आयली हे तूं खंय दुखून आयलो तशें न्हू आमी मात्र न्ही हे जगत्यान तूं पुरे जन खंय दुखून आयले हे ग्रीक खंय दुखून आयले अर्जुनाले ग्रँड चिल्ड्रन परीक्षिता नंतर तांणी पुरे तांगेले चेडू पुरे विंगड विंगड जागेर चमकले पृथ्वीचे आनी तांगेल्याची जनांग सूर केले. तशी निषाद हांणी पुरे खंय दुखून आयले यादव हांणी काय आतां आमी उत्तर प्रदेश पळयता यादव तांणी खंय दुखून आयले हे गुजरांची खंय दुखून आयले हे महाराष्ट्राचे खंय दुखून आयले हे आमचे गेले खंय दुखून आयले हे पुरे तूं पळयल्यार भागवता दुखून कोण कोण खंय दुखून येताची म्हण पयरी रामायणान तू साऊथ कोरिया दुखून तांची क्वीन ती क्वीन सांगतास ती त्यांच्या साऊथ कोरियाचे एक व्हडले एक जनांग तांणी सांगतास तांगेले एन्सिस्टर
तंगेल एंसिस्टर खेंदुकुन आइले रामायण अयोध्या दुकुन ते आजी के ते स्मारक असते ते पहिली अखिलेश यादवान चीफ मिनिस्टर असताना त्यांनी विजिट केलं अयोध्याक आणि ते एक प्लाक स्थापन केलं आम्ही ते दुकान आयले मग त्यांची महाभारत तात्पर्य निर्णयांतो मध्वाचार्यान सांगतो असं की महाभारत युद्ध येताना ते मोर देन 50 कंट्रीज 50 देश ते आयले की आणि तांतू तो मध्वाचार्यान त्यांनी वर्णन दिवचे असं की जपानाचे फ्लॅग व्हाईट विथ रेड आजी के जपान फ्लॅग व्हाईट विथ रेड सूर्यवंशी क्षत्रिय त्यांनी ते आयले ते युद्धाक हांव इंडोनेशिया वतना मागीर गुरु महाराजान म्हाका इंडोनेशिया आपयलें इंडोनेशिया वतना म्हाका आश्चर्य जालें ते सद्या सांजी रामायण विष्णू रामायण हें पुरे कसं न्ही सो हांनी पुरे कोण आशिल्ले पळय कोण आशिल्ले ते युद्ध वरलले क्योंकि युद्धांत कसं जाता योद्धा पुरे आसताची मागीर ते आर्टिस्ट कुक आनी तांनी पुरे आसाची तांनी कोणेय मरनीच तांनी पुरे वापस चमकल आनी पुरे हे काणी महाभारताचे पुरे विश्व घेवन चमकल आजी के थायलँडांत त्यामुळे मागीर कसं जालें म्हळ्यार कलियुगांत मस्त पुरे डिस्टॉर्शन जालें मागीर बुद्धिझम आयले जैनिझम आयले ते पुरे कडेन स्प्रेड जाले शंकराचार्यान येवन मागीर बुद्धिझम स्प्रेड केले तशें जावन पुरे बौद्ध जाले जाल्यार तांगेले प्राचीन धर्म आशिल्ले हिंदू त्यांची तुम्ही इंडोनेशिया चमकला आज मुस्लिम जाल्यार ते आशिल्ले कोण हिंदू जाल्यार तांकां कैद केलेलो कोण बुद्ध बुद्धिझम तो हे हिस्ट्री पुरे थोडे तूं म्हाका घेतला रे जाल्यार पुरे हिस्ट्री काय मेळटा जन्माद्यस्यतः भागवतांतू संपूर्ण खंयची जनांग खंय दुखून आयले म्हणाले तुमका भागवतांत मेळटा तुम्ही सुरे श्लोक पळयतनाचे तंतुल्यान अर्थ कसो येता म्हणून हांवें हे श्लोक घेतला सगळे क्लास काडयत मात्र हगूर हाचे एक इम्पॉर्टन्स दिवन आमी मागीर फास्ट वचे जन्माद्यस्य इतरताश्च अर्थेषु अभिज्ञः स्वराट ये कहीं दुकान आयले जन्माद्यस्य यतोन्वयात इतरताश्च अर्थेषु अभिज्ञः स्वराट ते सेकंड लायनान तू कृष्ण म्हणाल कसं नाही अभिज्ञः स्वराट कोणेय स्वराट म्हणाल ना म्हळ्यार हांव कशें केला रे तू कोण म्हाका उलोवच्याक आमी सांगता न्हय मागीर पुत्तान कसं नाही काल राती येवन अशी उडलो अर्देरी सडन कसं माराया तू ये नमने उडल्यार कसं तू कोण आमी क्वेश्चन करचे काली कशें की एक हे करून हे दही दिलेलं ताका आतां दही खाता म्हणून त्या पुराय घरकडे किचन दुखून ड्रॉइंग रूम ते दही कृष्णा उडक्यास आयल्या भायर क्लीन करचे कोण सम बिस्टायल ताका तुका कोण क्लीन करचे कोण आसा म्हणून आता कृष्ण कसं ना इज अनक्वेश्चनेबल जन क्वेश्चन करचे पुरोच आता कृष्णान कसं नाही करूयात आता हांव आमचे गेल्यान एक ड्रामा मंगळूर आसतना एक ड्रामा गेले कोणाल की ड्रामा आशिल्ले ते आजी काय ते म्हाका सेंटेन्स आजी काय उडगास आसतना आयकून म्हाका मस्त बेजार जावचे सुरे आसचे आशिल्ले मागीर मस्त बेजार जावचे आशिल्ले हे कृष्णान तितले जनाल मध्ये तू भगवद्गीते सांगचे ते कसं टेस्ट मॅच होय म्हणून कोण की गेले टाउन हॉलान तो आमचे गेले ड्रामा जोक आयकतन इतले सुरे हास आयले मागीर बेजार जाले म्हळ्यार हांकां अर्थ गोतना न्हय म्हणून इथं मला कसं म्हळ्यार रे कृष्णान ते सांगता जाल्यार रे कृष्णाल कॅपॅसिटी कसं ना इतले जनाल येदूर ऑलिंपिक्सा ते तितलो ऑडियन्स ना आशिल्ले विदाउट माईक विदाउट एनीथिंग त्या नमने भगवद्गीता सांगता म्हण जाल्यार हे देवाल मात्र कार्य आणि आजी काही ते भगवद्गीताच हे 10 वर्स 20 वर्स 100 वर्स पुढे जाल्यार कोणाक ते कोतना कसं सांगला म्हणून सो सुरेश लोकांन सांगता कसं म्हळ्यार ते स्टार्टिंग आणि एंडिंग बारी इम्पॉर्टंट खंयचे एक शास्त्र सूर जातना ताजे सुरवेचे श्लोकाचे ओम नमो भगवते वासुदेवाय ते केदकून सूर करता ओम नमो भगवते वासुदेवाय जन्माद्यस्य तन्वयात् कृष्णो अभिज्ञः स्वराट तेने ब्रह्महृदयादि कवये ते कृष्णान ब्रह्महृदयादि कवये ब्रह्माल हृदयांतु आदि कवये ब्रह्म हृदय आदि कवये तागल हृदयांतु
आम्ही सांगता न्हू गुरुपूजन, तू दिव्य ज्ञान हृदय प्रकाशितो, प्रकाश जलल ते ज्ञान प्रकाश जलल कोणाले ब्रह्माल हृदय तू कोण केलं ते कृष्णाले फ्लूट, कृष्णाल फ्लूट, कृष्णाले कोळलू अजितन ते गायत्री मंत्र ब्रह्माले हृदयांतु प्रकट जलले, तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यंती यत् सूरयः जलारी, तिथले जलारी इंद्र चंद्र वरुण वायु तांक ताई कळना के मुह्यंती यत् सूरयः तेजो वारी मृदाम, तेंची ये जगत ते तू पळयतना उद्दा पळयलारी केलवपटी उज्ज दिसतके, आम्ही रोडारी रेवेरी ते एक नमने उज्ज येताना आमकां कसं दिसता ते उद्दाशे दिसता, तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा, ज्याला एक कंची गेम आहे त्रिसर्गो मृषा सत्वरजस्तमस, तुगल प्रीतीचे बायल, तुगल प्रीतीचे चरडू, तुगल प्रीतीचे देशू, त्यांची एक क्षणारी तुगल फ्रेंड, एक क्षणार तुगल एनिमी, तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना, जला ये जगत कसं आहे त्रिसर्गो मृषा, जला री देवाल जगत कसं आहे धामना, तगल धाम कसं नस धामना स्वेना सदा निरस्त कुहकम, तगल धामांत कसं नाही त्रिसर्गो कसं नाही ना, इट इज कंप्लीटली फ्री, ते वैकुंठ धाम मिळाले, न तद भाषयते सूर्यो न शशांको न पावकः यद गत्वा न निवर्तन्ते, लास्ट क्वेश्चन लास्ट क्लास ऐकलं ना, ते माय मिळलना त्रिसर्ग मिळलना कसं नाही ना सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि, अंत कृष्ण मिळल कोण सत्यम परम धीमहि, परम सत्य मिळल तोची, परम सत्य मिळा कसं नाही परम सत्य म्हळारी ह्या जगत त्यांतू एव्हरीथिंग इज रिलेटिव्ह सत्य, हे कम्प्युटर लाय कसं 10 वर्ष नंतर हे कम्प्युटर ना नो इट इज युजलेस, थोडे दिस पुढे मास्क ना आशिल्ले, आज उपास कंपल्सरी मास्क, त्याला हे परम सत्य नाही उपास 10 वर्ष म्हणटा मास्क आसला आनी एक 6 महिने असता मागीर ते सत्य, आता तू वचकावे मास्क घाल का सत्य, केदना काय मास्क घाल का ना, तो परम सत्य म्हणा कसं नाही, तू असतानाही सत्य मरतरी सत्य, तू आत्म वय त्या सत्य मरतर सत्य वय, परम सत्य म्हणारी ते केंचे कालारी समयू बियॉन्ड समयू ते कसं सत्य म्हणाल असतं पळय ते सत्य परम सत्य, सो कृष्ण हे जगत असो ना जो कृष्ण परम सत्य, कृष्ण इज ऑलवेज देयर, कृष्ण इज स्पिरिट, त्या परम सत्य म्हणतात, परम सत्य म्हणारी त्या केदनाही पट्टी जायना, आज सांगितलं मी पट्टी जावचे पुरो ते परम सत्य नाही नो, आज ही कोण गौर नटराज प्रभू डिवोटी चांग पाय गोतना पाय कसं नाही कंची एक करप्शन जाऊन वाईट जावचे पुरो जला री भक्त जाऊन प्रेम भक्ती पावला रे ते परम सत्य, त्या जत्तर मागीर तो वापस वचना वापस भक्ती दुखून पण प्रेम भक्ती पावते, सो परम सत्य म्हणारी त्या कसं चेंज जायना की ते परम सत्य, तस जाऊन गायत्री म्हणारी तुक परम सत्य, तो हे भागवत कसं नस, दिस इज द सेम एज वेदांत सूत्र दुखून सुरू करता, वेदांत सूत्र जन्माद्यस्यतः फर्स्ट वेदांत सूत्र कसं स्टार्टिंग अहम ब्रह्मास्मी, हांव हे शरीर नाही हांव आत्मो म्हणाल तू सुरू कर कशी वय जीवन, हांव शरीर हांव आमची गेलो हांव तुळू हांव हे हांव तें जाल्ले कैद, आता पळय ऑलिंपिक्स जापान चायना आमगे डिवोटीस ओ इंडिया मेडल मेळ्ळे मेडल मेळ्ळे मेडल मेळ्ळे मेडल मेळ्ळे, तुका कसं मेळ्ळे भक्ती मेळ्ळी तुका जेवण करची समजल न्हिदोच समजल म्हाका मेडल मेळ्ळे मेडल मेळ्ळे इंडिया विंजले विंजले विंजले, हे इंडिया हे क्रिकेटा पिशापण सोण आणि योग आणि भक्ती पिशापण आसली जाल्यार कितली की समजत आशिल्ली, जाल्यार हे पिवंडे पिवचे असल पुरे चिकन खावचे असल तोंड रूप गोस्वामीन सांगचे असल तोंड पळयला रे तसले ते वाईट पाप मेळता तुका, असले तोंड पळोवचे लक्ष कटल्यान जनान शुद्ध भक्ताल तोंड पळोवका, शुद्ध भक्ताल कार्य पळोवका,
तदन मात्र कसं चांग जात शिवाय हे पुरे पळोनो हक्क ऍडव्हर्टाइज नाही करून हक्क घोर कलयुग म्हणजे पिच आम्ही क्रिकेट पळोवचे आशिल्ले आता आम्ही डिवोटीज मस्त जन क्रिकेट आनी पळयतात. सो भागवत म्हळ्यार हे पुरे विचारधारा म्हणाल असं पळय हे पुरे काहीच जावन वचुका काहीच जावन वचुका. आता भागवतांतू अशी सुरेश श्लोकांतू स्टार्ट मात्र इदम स्टार्टम मागीर तांतू अशी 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 दिल्ला म्हणारी भक्ती विशयान एक एक श्लोक ऐकताना आमगेल हृदयांत कसं जाता एक नमने हार्ट अटॅक जाता. हार्ट नाही आमगेला एक नमने बॉम्ब ब्लास्ट इतलं डीप असं की एक एक श्लोक त्याच्या खातीर श्रीमद भागवतम ऐकू का भक्ताला दुखून त्याच्या ते गौरकृष्ण महाराजाला अस्सल तांणी उरलेला म्हणारे आमगेल हार्ट चेंज आनी जाला कसं समथिंग इज रॉंग. तसले भागवत ऐकून कोणे चेंज आनी म्हळ्यार समथिंग इज रॉंग ते अशी सांगची नाही. इट इज व्हेरी डीप. सो आज कसं करता म्हळ्यार सेव्ह केलं हा. सो आज हांव एक क्विक इंट्रो अंत दितना हे भागवताचे स्टोरी लाइन वा. सो हांव कसं करता म्हळ्यार भागवत सांग हा. सो हांव कसं करता म्हळ्यार श्रीमद भागवतमाचे स्टोरी लाइन I will try to cover. I'll try to do it as soon as I can. So here मी वेदा बेजा दुखून काढला हांवें लिंक. So हे भागवतम. So in the important chapters. So on the important chapters कसं म्हळ्यार फर्स्ट कॅन्टो कसं जाता. फर्स्ट कॅन्टो सीन इज सेट काही फॉरेस्ट अंतू नैमिषारण्य फॉरेस्ट अंतू स्टोरी सुरू जाला कलयुग सुरू जाला. कृष्ण चमकलो. कृष्ण इज नॉट देर. कृष्ण काही चमकलो. कृष्ण वैकुंठा चमकलो गोलोका चमकलो. कलयुग सुरू जाले पुरे वाईट पुरे सुरू जाले. पांडव चमकल्यांची ननांकलेक पडची परीक्षित दिवन चमकले. परीक्षित तू पळ्या म्हणून. सो त्या समयारी कलयुग सुरू जाताना जनाक पुरे मागीर केओस. सो ते पुरे सम्मिलित जावन सुत गोस्वामीक बहिष्कारानु क्वेश्चन निमगितात. त्या क्वेश्चन्स 6 क्वेश्चन्स त्या 6 क्वेश्चन्स हम करत जाऊ अस्सल क्वेश्चन्स. कृष्ण कसा लायलो. कृष्ण मनीस जाऊन कसा लायलो. इतलं पुरे शास्त्र सच आम्ही कसं वाजूचे कन्फ्युज जाता कसं कार्य करचे. रसगुल्लो खावचे की चपात खावचे पूरे क्वेश्चन निमगिताचे त्याक उत्तर जावन हांग पूरे आन्सर्स दिता. थर्ड डिवायनिटी भक्ती म्हणाल कसं नाही. कृष्ण म्हणाल कसं नाही. कृष्णाला अवतार पुरे अवतार म्हणाल कसं नाही. तेतलं म्हणताना भागवत झालं मात्र त्या डिटेल्ड सोडवान दिवच्याक मागीर नारद येता. नारदान येताना ते स्टोरी ऑल ऑफ अ सडन ते दुखून सुरू जाता. कित्याक श्रीमद भागवता जन्म कसा जाल्ला कशी जाल्ला म्हणून. सो व्यासदेवानाली नारदान उल्लोच हांव कसं लायक भागवत सांगले. भागवत व्यासदेव फुल फ्रस्ट्रेटेड पुरे बरोवन जाल्ले म्हाका संतुष्टी ना. नारदा प्लीज हेल्प करी गुरुदेव. तो नारदान सांगचे कसं लायक इत्या म्हळ्यार तू एक असल बुक बरयनी तंतु कोणाके डाउट ना की देवाक रूप अस की ना देवाक हें अस की ना देवाक आस की ना कसं आस की ना देवा पुरे अस कसं ना म्हणाल तो देवू नाही. No, God is formless. If something is less, He is not God. He is not Purna. Om Purnamadaha Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamahadaya Purnam Eva Vasishyate. ये पूर्ण नतील कोणची देव बात आहे. ताकल भितर रूप असू का ताकल भितरी रस असू का ताकल भितरी फेम नेम ब्युटी ऐश्वर्य पुरा असू का तेनातला तो देव नाही. कृष्ण नाही तो. He is not God.
सो त्या देवाक भगवद्गीतेन ते कन्फ्यूज केला. सो तू असल एक बुक बरो का कचने कन्फ्युजन आसचनच आणि भक्ताल मनाक एक नमने संतुष्टी स्टार्ट दुखून एंड ताय. मागीर खंय दुखून स्टार्ट जाता काणी. कृष्णान युद्ध जातरी वापस वतना परीक्षित महाराजाल काण येता. कसं लायक परीक्षित महाराजाल काण येवचे. परीक्षित महाराजान मुखार सुनू 7 दीस 7 राती ते मागीर आयकुचे आसा. मागीर ताका ताण पडटा आसतना कशी त्या क्षणारी द्रोणाचार्याल पूत कोण पिसर पडल कोण तो अश्वत्थामान. अश्वत्थामाले आनु द्रोणाक दृष्टद्युम्नान गळ कातरलो तागेल नावारी. कसं नावारी तर जावन महाभारत इम्पॉर्टंट अंडरस्टँड करून घेवचे. द्रोणाचार्याक चीटिंग कोण मारले तागेल गळ कातरले. गळ कातरले द्रोणाचार्याला. कसं लायक ते पट्टी सांगून एके द्रोणाचार्य मारच्या 7 दिन तो हक्क पिशार पडता अश्वत्थामाक. ताणे पूरे जन मारू सूर करचे डोंग करून. तशी लास्ट कोण वरला पांडवाले संतती परीक्षित. सो परीक्षिता मारू ट्राय करता ब्रह्मास्त्र पेटून. आणि त्या ब्रह्मास्त्र तागेल पट्टा वतना तेदन कृष्ण येता उत्तरेल पट्टांतू आणि परीक्षिताक राखता. तेन्ना परीक्षित पट्टांतू सानू चेरडू ताण ते पळोवचे कृष्णाक. ते एक क्षणा पळयत तो कशी त्या ब्रह्मास्त्र एदूर कृष्ण येवन ताका राखता म्हणून. आणि ते पळयलच न्हय. मागीर ताणें आलोचन करचें हे कोण बा हे कोण हे कृष्ण मग कोण हे कृष्ण. ताण कोणा पळयता न्ही ताण परीक्षा करचें वो कृष्ण वय वो कृष्ण वय वो कृष्ण वय म्हणून. तशें जावन तागेलें नांव परीक्षित म्हळें येता. आणि तेंची परीक्षित मुखार सुनू मागीर ताणे अगुर अगुर भक्ती करून हे 7 दीस 7 राती एक मिस्टेक करता. कसं नाही एक ऋषीक अपमान करता. व्हडली स्टोरी. मात्र तद निमित्ताक श्राप मेळटा की तेदन तागेल पूत त्या ऋषील पुतान श्राप दिवचे. त्या श्राप दिलेल्याची ब्राह्मणाल संतती वायट जावचे सूर जावचे. सो ताणे हे पुरे देवाल्याची हातू अंतू मागीर ते भागवत कथ येता. सो हंग ते भारी चंदायर दिला की कशी पुरे हक्क राखता परीक्षिताक. मागीर भीष्मदेवान त्या भीष्मस्तुती भारी छंदस. भीष्मदेवान कशी प्राण सोडताना देवाल स्मरण केल्या. मागीर देवान द्वारका वच्चे. मागीर परीक्षित महाराजाला जन्म जावन मागीर जन्म जातरी पांडवान पुरे वतरी मागीर परीक्षित महाराजाला ते काणी. सो हे सुरवे स्कंदांतू असता. मागीर सेकंड स्कंदांतू समरी भगवन ब्रह्मन परमात्मा भगवान हे तिन्नी दिला. हे तिन्नी कृष्णालेची इन्कार्नेशन ब्रह्मन परमात्मा भगवान. फर्स्ट स्टेप इन गॉड रियलायझेशन. सो सुरे देवाल भक्ती करका म्हण जाल्यार सुरे पिझ्झा खावची सोडका म्हण दिला. कन्फ्यूज जाले. फर्स्ट देवाले जेवका जाल्यार वैराग्य सुखा ज्ञान वैराग्य. ते कशी ते ज्ञान वैराग्य होचे देवाक हृदयांत कशी पळोवचे. मागीर भक्ती करताना हृदय कशी शुद्ध जावचे. मागीर हे प्रोसेस ऑफ क्रिएशन हे भारी मुख्य. हंग दुखून सर्ग स्टार्ट जाता. सर्ग आम्ही 10 सब्जेक्ट मॅटर्स पळयले न्हू. सर्ग हगरगूर स्टार्ट जाता. पुरुष सूक्त म्हळ्यार हे जगत्यांत पुरे आयिल्ले देवाल निमित्त ची पुरुष सूक्त. मागीर महाराज परीक्षितान प्रश्नोत्तर निमगिताना ते आनीक सोडवान सांगता. सो ते सर्ग म्हळ्यार देवान कशी प्रत्येक युनिवर्सा भितर वचून कशी देवान पुरे हे केल्या म्हणून हे जगत्याक सृष्टी केल्या ते पुरे अंतू सेकंड कॅन्टो दुखून सूर जाता सर्ग. थर्ड कॅन्टोंतू मागीर कशी ते एक कशी म्हळ्यार भागवतान कशी म्हळ्यार एक कॉन्वर्सेशन. भगवद्गीतेंत कशी कृष्णान एक खाली एक बुक दिवेत आशिल्ले जाल्यार ते कॉन्वर्सेशन कसला करता तांतू इंटरेस्ट तांतू हिस्ट्री असता कोण केदन कसला निमगेल्या म्हणून. इथं म्हणलं भगवद्गीतेंत तू सेम तू कशी सांगेत कृष्णान अशें सांगली मरे म्हणून
भगवद्गीते अशें सांगला जाल्यार त्या अर्जुनान त्या युद्धभुमींतू त्या क्षणांतू त्या निमगीतना ताका अर्थू विंगड त्या नमने भक्तान त्या नमने कष्टार असता निमगुनो एप्लाय करनो या भगवद्गीते कशी प्रॅक्टिकल आबा म्हण आजी काय सांगताच मणिपाल इंजिनियरिंग असताना डिवोटी जातना हांव म्हगेले काउन्सिलर उंगूचे प्रभू आमी इंजिनियरिंग कोरकावे म्हाका ब्रह्मचारी जावका अशी तशी म्हणलें अर्जुनान कसो ब्रह्मचारी जालो अर्जुन युद्ध करनी न्हू युद्ध केला न्हू ताणें कृष्णान सांगेल कसो सोडची न्ही सो तेदन आमकां कळ्ळें वय बा अर्जुन बारी प्रॅक्टिकल तेची आमी प्रॅक्टिकल जावका सो तशींची भागवत कशें म्हळ्यार कॉन्वर्सेशन विदीन कॉन्वर्सेशन सो मागीर कसो जाता म्हळ्यार थर्ड कॅन्टोन तो विदुर मैत्रेय विदुरान आनी मैत्रेयान उलोवचें आनी विदुरान ताजे फुडें सो काणी फुडल्यान तूं सूर जाता ते काणी तशी कंटिन्यू जाता आनी तेंची हे पिक्चरान दिला ते काणी कशी कंटिन्यू जाता म्हणून हे पिक्चरान तूं दिला हे थर्ड कॅन्टो देखून सूर जाता मात्र जाल्यार महाभारता देखून कंटिन्युइटी आमकां हांगा मेळटा सो थंय पळयलां आमी परीक्षित महाराजान जन्म घेवचे पांडवान सोडून वचचे धृतराष्ट्रान सोडचे धृतराष्ट्रान वतरी मागीर मागीर विदुरान वापस भायर वचचे मागीर विदुराले मैत्रेया वटू स्टॉक्स तेदन तांणी देवाल विशय उलयतना मागीर सृष्टी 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 जातरी ब्रह्माले विसर्ग तो ब्रह्माला तो ब्रह्म कशी जन्म घेतल्या सूर्य दोन्ही कॅन्टोन तूं सर्ग जालो मागीर विसर्ग ब्रह्मान कशी पुरे क्रिएट केल्या मागीर मागीर ब्रह्माले देखून चेडूं कशें आयलेंची मागीर सुरवे अवतार येवचे वराहदेव तो वराहदेवान कशे अवतार घेतल्या मागीर तशींची तशी हगुरगूर पुरे दशावतार कैत जाता देवाले कृष्ण लीले पावची पुढे पुरे दशावताराचे पुरे अर्थ तूं तांगेले लिलेचे लीला कथा हे पुरे थोडे सब्जेक्ट मॅटर्स थोडे मिक्स आसा मात्र इथं म्हळ्यार हांगा वराह देवान येतना ते सर्ग मात्र न्ही विसर्ग मात्र न्ही ईशानु कथा ते मागीर वटू येता जाल्यार मेन एक सब्जेक्ट मॅटर म्हळ्यार आसा मागीर वरलेले पुरे सब्जेक्ट मॅटर्स आसा स्टार्ट दुखून एंड ते पुरे सब्जेक्ट मॅटर्स आसा मात्र एक मेन सब्जेक्ट मॅटर म्हळ्यार आसा मागीर देवताले जन्म कशे जावचे मागीर जय विजय मागीर हिरण्याक्ष हिरण्यकशिपू इथं म्हळ्यार हिरण्याक्ष सुरवे राक्षस देवान मारचे मागीर मैत्रेय विदुराले स्टोरी जातरी मनु कार्दामा तांगेल स्टोरी तंतू भक्ती म्हळाल कसं इथं म्हळ्यार हगूर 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 हे मागीर संतती कशी मुखार जाता म्हण इथं म्हळ्यार आमी हांगा पळयतना मागीर शिव मनु हे पुरे खंय दुखून आयले सो हांगा पळयल्यार फोर्थ कॅन्टो दक्ष सो हांगाच पळय सो थर्ड कॅन्टान तूं स्वयंभुव मनु ब्रह्म तो हे वय विसर्ग कशी आनी पुरे आयले मागीर तांगेला दुखून स्वयंभुव मनु चेडू कोण प्रेव्रता उत्तानपाद आकुती प्रसूती देवाहुती वय सो हांगा भागवता कसं पळयता आमी मागीर कसं जाता म्हळ्यार प्रसूतील चेडू दिती आदिती मूर्ती तशींची देवाहुतील चेडू कपिल अनुसूया सो हे पुरे थर्ड कॅन्टो येता कपिल अनुसूया थर्ड कॅन्टोन येताची मागीर दक्ष यज्ञ आनी पुरे फोर्थ कॅन्टोन येताची आनी फिफ्थ कॅन्टोन कोण येता उत्तानपाद फोर्थ कॅन्टोन उत्तानपाद ध्रुवचरित्र पुरे फोर्थ कॅन्टोन येता मागीर फिफ्थ कॅन्टोन तूं प्रियव्रत महाराज तो तुमी हे काणी पळयला रे हे स्टोरी हे फोट पळयला रे त्या फर्स्ट 5 कॅन्टोसान तूं हे पुरे संतती येता आनी गम्मत कसं म्हळ्यार फोर्थ कॅन्टोन तूं कोण ते दक्ष प्रजापती आयलस पळय दक्ष ताणे श्राप ताका शिवान श्राप दिता तोची मागीर मुखावेल कॅन्टोन तूं वापस जन्म घेवन येता दक्ष म्हणून तागेले चेडू आसा पळय 10,000 हरियाश्व 10,000 मागीर 60 चिल्ले चेडू तांणी पुरे तांकां पुरे नारद मुनीन डायरेक्ट करचे आसा सो ते पुरे खंय संतती चेंज जाता त्या पुरे भागवतांत आसा सो आमी पळयत हांगा वापस सब्जेक्ट मॅटर वतना की हांगा फोर्थ कॅन्टोन तूं दक्ष प्रजापती आसा मागीर प्रचेता प्राचीन बर्ही हे पुरे आसा मागीर ध्रुव महाराज
सो आम्ही पळेल नव्हते काणी दक्ष ध्रुव त्यांनी पुरे स्वयंभू म्हणून चेडू ते पुरे ते फर्स्ट फॅमिली थंय येता. सो आमकां ते फॅमिली लिनिएज फॉलो करका भागवत वाचितान ते फॅमिली लिनिएज आगेल चेडू मागीर ते सब्जेक्ट मॅटर कसं न्हय ते दोन्ही फॉलो करता. ते सब्जेक्ट मॅटर फॅमिली लिनिएज वटू येता. ಕೆಲವು कडेन कसं जाला म्हळ्यार आता फॉर एग्जांपल अजामिळल काणी येता तो खंयचे फॅमिली न्ही ते एक नमने काणी पुरंजनाल काणी ते पुरे खंयचे फॅमिली लिनिएज न्ही ते काणी जाल्यार ताका कसं लायक ते सब्जेक्ट मॅटर इम्पॉर्टंट. सो भागवतान ते सब्जेक्ट मॅटर इम्पॉर्टंट त्या फॅमिली प्रकार ते सब्जेक्ट मॅटर हायलाइट जाता. सो सब्जेक्ट मॅटर प्रकार असता जाल्यार ते फॅमिली तजोटू आयले ಕೆಲವು ಕಡೆಂತೂ ते फॅमिली ಒಟ್ಟು ते सब्जेक्ट मॅटर फिट जायना तेदन कसं जाता ಕೆಲವು पुरे एलगोरी म्हळ्यार अंतू काही अजामिळ खंयचे संततींतू ना जाल्यार अजामिळल काणी आसा कसं लायक ते ऑफेन्सलेस चॅन्टिंग अंतू हरिनाम अंतू बेनिफिट कसं नाही ते पुरे एक्सप्लेन करचाक ಕೆಲವು पटी एग्जांपल संतती नातील कडेनय दिल्ला. सो पृथ्वी महाराज ध्रुव महाराज हे पुरे काणी जातरी मागीर फिफ्थ कॅन्टो अंतू प्रियव्रत महाराज काणी प्रियव्रतान ते हे सगळे जगत ते सुत्त घालून सगळे युनिवर्स एक्सप्लेन सगळे युनिवर्स सृष्टी 7 आमगेल भूमंडल तंतू 7 आता तांगेले रथ पळयला रे सूर्य समक तेच दी व्हड रथ आमगेल साइज ताय न्ही हे आजचे आमगेल साइज आमगेल सगळे भूमंडला साइज ताय न्ही तितलो व्हड रथ आणि ताची पाययान 7 ओशन्स तांणी बिल्ड केले इतलो व्हड. तेदन आमी आलोचन करता की फुडली रायल कसं वैभव आशिल्लें म्हणून आमी हिंदीन पद सांगता न्हू जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा हे पटी नाही ते असल नमने भांगरांनी आशिल्ले आनी मुस्लिम्सांनी आनी बरं तांणी धर्म गिर्म नाही ते खाली भांगरा खातीर असल भंगर असल कल्चर असल शुद्धतनी आशिल्ले. सो ते पुरे भारी चंदायरी दिला तशींची आमगेल मंदार हे मेरू माउंटेन मागीर हे जगत हे पुरे गंगा देवी कशें आयले तो सगळे स्ट्रक्चर कसं आसा ते हांगा पुरे आसा. सूर्य हांगा तुका दिला की सूर्य सुत्त भुंयचे सुत्त वता म्हणून आता आमकां सांगचे कसं न्ही अर्थ इज गोइंग राउंड द सन विच इज रिलेटिव मात्र सन इज गोइंग राउंड द अर्थ सूर्य कशी वता ताजे जावन सकाळ राती कशें जाता ते पुरे हंत आसा. सो कोण भागवत अर्थ करून घेता की ताका संपूर्ण जिओग्राफी अर्थ जाता. मागीर नर्क म्हळ्यार खंय आसा नरकांत कश्ट म्हळ्यार खंय आसा अनंत देव खंय आसा हे पुरे भारी चंदायर दिला. तेदन तुमकां कळटा हे जगत कशें बा आनी हांतू एंडा कन्क्लूजन कसं न्ही ओतम प्रोतम म्हळ्यार वयर पळयला स्वर्ग तोग पळयला नरक हांव खंय आय एम फ्लोटिंग म्हाका देव दिसना यमराज दिसना मात्र तांणी पुरे पळयता आसाची थंय स्वर आहा थंय पुरे देवाले पुरे कार्य जाता आसा तोग नरकाच कार्य जाता आसा. प्रभुपादान भारी इंटरेस्टिंग जावन सांगला की पुढले युगांतू पुरे देवतांनी आसा न्हू तांणी पुरे हांगा येवचे आशिल्ले यज्ञ करच्याक यज्ञ घेवच्याक जाल्यार कलियुगांत कशें जाता पुरे हे नरका दुखून आनी सबटेरेनियन बिल्व स्वर्ग हांगा दुखून कोण येवचे बेर लायक रेस हांणी पुरे येवन कम्युनिजम हाडची कम्युनिस्ट प्रभुपादान सांगिल्लें. सो हांणी पुरे आतां आमी मुवीजांनी पळयताचे हॉलिवुडांत स्पिशीस म्हळ्यार हे असल पुरे एक नमने राक्षसी जनांक घेवन मनशावट मिक्स जावन कोण हे पुरे नाझी हे पुरे ते कॉन्सन्ट्रेशन कॅम्प तांणी पुरे करचे पळय मनीस म्हळ्यार ते नमने वायट करना ताका राक्षसी प्रवृत्ती आसल्यार मात्र शिवाय सो हांणी पुरे येवन जगत्याक पुरे वायट डायरेक्शन दिवचे. सो ते पळयता आमकां कळटा की वायट जन खंय आसा चांग जन खंय आसा कशें मिक्स जाताची कलियुगांत पुरे मिक्स जाताची. भागवत आमी डीपली अंडरस्टँड केल्यार आमके जगत ते पुरे स्ट्रक्चर कळटा कोणाक खंय स्थान दिल्ला कोण कसं करता तांकां स्थान आसा
कली कली काही स्थान असं, वाईटा काही स्थान असं, चांगा काही स्थान असं. सो आता मी पळयताचे मस्त पुरे हे गे हंग पुरे व्हडले टॉपिक गे मॅरेज इंडियन ते पुरे भागवत स्टार्टिंग अंतू असं की सृष्टींतू ब्रह्माला हंग दुखूनचे राक्षस आयिल्ले तांकां ब्रह्म पळयतनाची तांकां अट्रॅक्ट जाता. तशें आमी पळयताचे एक संन्यासी फॉल डावन जावचे, प्रॉब्लेम जावचे. सो ताका कशें जालें, ब्रह्मानाची ताण सरस्वती पळयतना अट्रॅक्ट जाता थोडे काळाक. मागीर तांतू दिला की सरस्वती वैरी अट्रॅक्ट जाल्ले पेट्टाक मागीर ब्रह्माक थोड्या वेळान कळटा, अय्यो हांव कसं म्हगेल धुवे वयली दोळ घालून म्हणून. तेदन कसं करता, ब्रह्म शरीर सोडता म्हणून. ब्रह्म शरीर सोडता, ब्रह्म आतेच न्हय, ताण कसं शरीर सोडलें म्हणून. तेदन म्हाका अर्थ जाल्लें की ब्रह्मान शरीर सोडची म्हळ्यार ते मानसिकता कसं नस पळय, माइंड म्हळ्यार आमगेल माइंड वीक आशिल्ली निमित्त आमकां पुरे नाकनातीला अट्रॅक्ट जाता. सो ब्रह्माल मनसान तू कल्मश आशिल्ले निमित्त ताका अट्रॅक्ट जाल्ले शिवाय ते मेंटॅलिटी कसं नसता ताण सोडल्या. सो ही हॅज अ न्यू बॉडी. जावन म्हणचे आमी जन्मनाम जायते शूद्र, जन्म जातना फुडले जन्मा पुरा वायट अभ्यास घेवन येता आमी. जाल्यार संस्कारात भवे द्विजः. आमी हे जन्मान तू नवे अभ्यास घेतला रे, नवे कार्य केला रे. हे शरीर सेम बट यू हॅव ए न्यू माइंड. यू हॅव ए न्यू माइंड विथ न्यू हॅबिट्स. तुमगे नवे मन असता. ताका कसं म्हणटाची द्विजः. ताण वापास जन्म घेतलाय म्हणून. त्याच्यावर आमी मुंज करताचे आमची गेल्यांत व्हडली सेरेमनी करताचे. मागीर वापास मोठं घालला फायदो कसं नाही. मुंज करता म्हळ्यार ताणे नवे अभ्यास घेतलाय, ब्रह्मचर्य पालन केल्लें, गायत्री मंत्र जप केल्लें न्हय. ते पुराय अभ्यासू अशी एक रिच्युअला खातीर करता शिवाय जाल्यार हे पुराय कोणाल मनांत आसता. सो न्यू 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 माइंड, ओल्ड बॉडी. सो इज ए न्यू बॉर्न. द्विजः ट्वाइस बॉर्न. तांकां म्हणटाची ट्वाइस बॉर्न. तस जावन हे भक्ती म्हळ्यार तुगेल्या मनान तुला आशिल्ले फुडली पुरे वायट हॅबिट कंप्लीट कोण सोडता आणि नवे माइंड घेता. ते ट्रान्सफॉर्मेशन असणं. ताका कसं म्हणचे अनर्थ निवृत्ती. निवृत्ती म्हळ्यार फुडली पुरे वायट अभ्यास सोडचे. अर्थ प्रवृत्ती. अनर्थ अर्थ नातील पुरे हे क्रिकेट पळोवचें, हे पळोवचें, तें पळोवचें, हे पुरे सोडून अर्थ म्हळ्यार खंयच्यान अर्थ आसा की खंयच्यान आमगेल भक्ती आसा की त्या मात दोन अर्थ प्रवृत्ती. नवे प्रवृत्ती घेवचे. सो मागीर कसं जाता, 6th कॅन्टो येतना हांगा अजामिला आणि हे पुरे. सो स्थानम पोषणम. मागीर देव कशी राखता पोषणम. सो नारायण कवच सांगा, वृत्रासुराल काणी आसा म्हळ्यार ताणे आसुरी शरीर घेतला री, ताका श्राप मेळ्ळो. आसुरी शरीर असला री तो कशी दैवी जाता पळय. नारायण कवच कशी देवाल रक्षण करता. कशी चित्रकेतू श्राप मेळ्ळूय तो वृत्रासूर जावन कशी मागीर तो भक्त जावन राक्षस जाल्यार इंद्रावट युद्ध करून जन वृत्रासुरा स्मरण करता शिवाय इंद्रा कोणी स्मरण करनाचे. सो भक्त म्हळ्यार कशी विशेष म्हणून. मागीर 7th कॅन्टो येतना उतयः. पोषणम स्थानम पोषणम उतयः. उतयः म्हळ्यार हांगा मुख्य जावन प्रल्हाद आनी हिरण्यकशिपूल काणी. सो तांतू कसं जाता, प्रल्हादाक थंय आसून तागेली इच्छ विंगड, तांची किंगडम, तांची ऐश्वर्य, तांची वैभव ते पुरे आसतना तो विंगड आनी तागेलो आनु विंगड. कसं लायक तांगेले हृदय शुद्ध भक्तींत कशें आसा. सो तू भक्त जावन आसला री राक्षसाल किंगडमान ते भक्त जावन आसता जाल्यार तांची आमी अभक्त जाल्यार खंय आसला री आमी संतुष्ट नाची म्हणून. सो हे पुरे भारी चंदायर दिला हांतू. उतयः स्थानम पोषणम उतयः मन्वंतर. सो हांगेतना कॅन्टो 8 मन्वंतर. तो मनूले मन म्हळले ते पुरे हांत चंदायर दिला. कशी देवान आनी राक्षसान पुरे मेळून चर्निंग ऑफ दी ओशन. कशी हांतू
कूर्मावतार निमित्त तानी मंदार माउंटेन हे कोर मागीर आयुर्वेद कशें आयले धन्वंतरी कई दुखून आयले मागीर ते नेक्टर सोमरस कई दुखून आयले हे पुरे काणी हांग भारी चंदायर दिला मागीर मुखारसून मन कोण येता चोरडू ह्यांनी सृष्टी देवताले राक्षसाले मनशाले मानव हांतू पूरे पूरे जनाल जन्म कस जाले मागीर एंडा येताना बली महाराजाल भक्ती हंतु येता विंगड विंगड अवतार पुरे हंतु कवर जाता वामन मत्स्य कूर्म हे पुरे हंतु कवर जाता मन्वंतर मागीर ईशानुकथा आणि मुक्ती ईशानुकथा थ्रू आउट अस जलारी मुख्य जावन मुक्ती ईशानुकथा हंग पुरे रामाल काणी परशुराम राम त्या पुरे अवतार हंग येता मुक्ती वय वा काल सब्जेक्ट मेळटा तो मुक्ती येता मागीर लास्ट अंत कसं येता 10th कॅन्टो तो संबंबोनम आश्रय संपूर्ण कृष्ण लीली सांगा हंग पावतना फुडली 9 कॅन्टोस वाजू ऐकून वाजून अर्थ करून घेऊन तर हंग त्या पावताना मनीसू शुद्ध जावन असता तेदन आमी कृष्ण लीला ऐकताना कसं जाता रण येता तेदोळता आमकां ऐकताना केंकी आमगेल मन केंकी अर्थ ते क्लॅश जायना ते क्लीन हार्ट असताना कृष्णा म्हणताना रण येता कृष्णानं शिकयली म्हणताना रण येता आता आमकां थोडे थोडे रण येता भक्ता लोट असताना जाल्यार आमगेले ते अनर्थ असता ते अनर्थ इतले ते आमी करता की आमी पळयताचे की आयर्न आमी यू कॅन मेल्ट इट कंप्लीट मेल्ट करून मारतना ते कंप्लीट बेंडी जाता थोडे मेल्ट करून केल्यार ते थोडे मेल्ट बेंडी जाता जाल्यार ते कंप्लीट मेल्ट करून मारल्यार ते परमनंट चेंज जाता सो आमकां ते परमनंट करता थोडे चेंज जाता आमी सो भागवतान कसं जाता यू अप्लाय द प्रेशर लॉंग इनफ की तुमगेले कंप्लीट ट्रान्सफॉर्मेशन तो काम क्रोध लोभ मोह मद मत्सर संपूर्ण नमगेले ते काम अदकून स्टार्ट जावचे म्हळ्यार बाकी वेले सो रिवर्स मत्सर अदकून रिवर्स जाता वता 10th कॅन्टो समर्थ जातना काम वता मागीर 11th and 12th कॅन्टो ज्ञान योग भगवद्गीतान 12th कॅन्टो 12th चॅप्टरान भगवद्गीता जाल्ले भक्ती योग जाल्ले जाल्यार भितर वेल थोडे टेक्निकल मिनिंग आका 13 to 18 चला मेन भगवद्गीता 12th चॅप्टर जाल्ले तशेंच भागवत 10th कॅन्टो जाल्ले मात्र ताका एक एंडिंग दिवका ताका कवरिंग दिवका तो फ्युचरा कलयुगा कसं जाता कोण कोण येता हे पुरे चैतन्य महाप्रभू विशयान एक श्लोक हे पुरे 11th to 12th कॅन्टोन येता अशी जावन आमी सिस्टमॅटिक जावन भगवद्गीता वाचला म्हणके भागवत आमी चंदायर वाचला री अशी स्टोरी अर्थ घेवन आमी क्लियर जावन वाचला री एंडांतू शुद्ध भक्ती मेळची म्हळ्यार खंडित तशें जावन आय कॅन मेक इट अ लॉंग लेक्चर और शॉर्ट आता मी त्यांची 7 दीस भागवत कथा पुरा आयकताचे तांणी कशी आयकलाले परीक्षित महाराजान 7 दीस खावचाना पिवचाना निद्दोचाना त्या नमने रुची इथं म्हळ्यार हे अल्टिमेट तसं एक नमने आतुरता आसूं तसल आतुरता असला रे आमगेल भितर आम्ही हे भागवत अर्थ करून घेताना हे सब्जेक्ट मॅटर पुरे अर्थ जाताना आम्ही खंय पळयला रे आमकां देवाल स्मरण जाता कृष्ण सांगता पळय आय एम द लाईट ऑफ द सन जाल्यार तूं हे भागवत वाजिल्यार मागीर क्लियर जाता हवय अबा म्हळ्यार सूर्य म्हळ्यार अशी सूर्य अस्तश्वता व सूर्याल शक्ती गायत्री सांगताना आमी ते ब्रह्मशक्ती कसं नसता त्या सूर्याला धोकून येता ते पुरे आमकां डिटेल जावन अर्थ जाता डिटेल जावन तशें ते 10th चॅप्टरान तूं अर्जुनान सांगचे कृष्णा म्हाका तुगेले हे विश्वरूप दाखय कसं लायक तुगेलें रूप पळोवन बारीकूच जाता मात्र ते एक नमने आशी देवाल विंगड विंगड रूप पळोवचे तशींची हे सगळे भागवत एंड टू एंड अर्थ जाताना हृदय शुद्ध जाता म्हळ्यार खंडित एक आयकताना कसं जाता मिसकॉन्सेप्शन्स आमकां केलो पुरे गोत आसना तद निमित्त आमी भक्ती करताना देवाल वयर प्रीत येवका जाल्यार
आमगेल हृदय शुद्ध सुख ते मिसकन्सेप्शन्स असतात देवाक तें केला कुशिकी देवाक हे नमने प्रीती केल्यार कुशिकी पत्रम पुष्पम फलम तोयम ह्यो मे भक्त्या प्रयच्छति हे दिल्यार पुरो हे दिल्यार पुरो हा देवा हे दिल्यार पुरो जलारी भागवतान तू कशी भक्तान कशी देवाक फूल दिवचे ते गोवर्धन लिले आमी पळयताची गोवर्धन खत्तस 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 गोवर्धन लिले वेळारी कृष्णाक दितस तो अणियोर अणियोर अनिके खावका अनिके खावका अनिके खावका जाल्यार बलरामन कसं सांगचे तेदना गोवर्धन वाडतस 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 तेदना एक तुलसी दिता मात्र कसं दिता भक्तीन दिता त्या एक तुलसी मात्र त्या संपूर्ण भक्तीन दिता तो सांगता स्टॉप आय एम हॅपी तशी कसं केला रे देवा संतुष्टी जाता भक्तान कसं केल्या तशी आम्ही त्या भक्ताल स्मरण करताना देवाल स्मरण करताना हे पुरे लीला स्मरण करताना हांव सुरेपटी भीष्मस्तुती आयकताना मस्त रडणी आयल्या तर मला भीष्मान सांगचे आसा हांव कृष्णा पळयताना कसो पळयला हांवें तो कृष्ण ते व्हील ऑफ द चॅरियट ते व्हील अशी घेवन कृष्ण येतस ते सीन ते पेंटिंग बारी फेमस भीष्म राबला अर्जुन कृष्णाल पाय धरतस आणि कृष्ण मुखार वतस अशी तुम्ही त्या पिक्चर चिक्के आलोचन केला रे कृष्णाल केस असना हमने भारी चंद केस तो भीष्मदेव तो अटॅक करतस आणि भीष्मदेव संतुष्ट आरस एक नमने आनंदारी कसं ना कृष्ण ते कसो केस ते कृष्णाले ते एक नमने धूळी चंद धूळी पुरे युद्धाचे ते कृष्णाल केसार कसो चंद दिसता ते कृष्णाल तोंड पळे ताजेर पुरे हूम येतस एक नमने हूम कसं ने पर्ल्स वाईट मणीशे भारी चंद कृष्णाल तोंडार पुरे मणी कसो चंद येतो तागेल दोळो कसो म्हाका पळयतस एक नमने प्रितीन पळयतस कृष्ण तागेल लेकार कोपू मेगेल लेकार प्रीती आणि तो मेगेल आनीक तागेल ते चंद तोंड शरीर घेवन आणि तागेल शरीरार कसं नस कृष्णाले हांव मारलेल बाण असं पळय तातूंतल्यान फूलशे थोडे रगत भायर येतस फूलशे ते फूलशे दिसतस थोडे रगत आयला म्हण केला आणि ते फूलशे दिसतस आणि तो मेगेलाक येतस कसं लायक म्हाका दर्शन दिवचे येतस असल मेगेल सौभाग्य त्या कृष्णाला हाता लागेल पण त्या व्हील त्या मक मारल्यार भारी खुश वा कसं चंद हे कसं चंद कृष्ण लिहिलं त्या ऐकताना म्हाका एक नमने त्या एक थोडे क्षणाक म्हाका इतले रडणे आयले ते सुरेपटे ऐकताना तशें जावन भागवतान तूं असल डीप असल एक भक्तान देवाल विषयी सांगताना त्या भक्ताल दुखून ऐकताना आम्ही स्मरण करताना आमगेल हार्ट मेल्ट जाय न्ही वे तसल हार्ट कसं जाता बेंडणे लाईक बटर आणि ते हार्ट अस पळय तशींची गोपिकाल हार्ट असल प्रीती कृष्णाल वेरी एक नमने बटर सॉफ्ट भक्ताल हार्ट म्हणून ते हार्ट कसं करता कृष्ण काढता आत्त रडियस त्यांची मागीर हे पूरा डिस्क्रिप्शन दितरी भीष्मदेवान सांगचे आसा की भीष्मदेवान सांगचे आसा मेगेल धुवे तू अर्डी कोण घे भीष्मदेवाल धू कोण मम मती ही मेगेल माइंड इतने म्हळ्यार तुका पळोवन तुगेल स्मरण करून ते कंप्लीट शुद्ध जाला मेगेले टेक माय हार्ट भागवतम इज ऑल अबाउट टेकिंग द हार्ट आणि एंडान तू कृष्णान ते गोपिकेल हार्ट काढताना इट इज नॉट गोपिकास हार्ट ओनली इट इज अवर हार्ट ऑल्सो बट अवर हार्ट शुड बी सॉफ्ट इनफ ते सॉफ्ट करच्याक ते 9 कॅन्टोस आसा आणि ते 10th कॅन्टो येताना इतले सॉफ्ट जाता त्या कृष्ण लिला ऐकताना कृष्ण इज देर इन दी 10th कॅन्टो कृष्ण लील काहीच झाली वे सुत गोस्वामी सांगता ना कृष्ण लील काहीच जाय नी कृष्ण लील आणि काही चलतास वृंदावन आणि काही चलतास ते भागवत भितर आस आता एक जुमानजी म्हणल एक मूवी पळयली ते बुक काढताना पुरे फॉरेस्ट वताची हे पुरे जाता ते पुरे एक नमने बद अशें दिसता ते एक्चुअली ते कॉन्सेप्ट काय दुखून भागवता दुखून म्हणल्यार ते वाजिताना
त्या स्मरणेनं त्या लीली वापस जाता. तशी आम्ही जप करताना नाम रूप गुण लीला, भागवत आहे तशींची नाम रूप गुण लीला. गुरु महाराजांनी सांगितलंय तू शुद्ध जाऊन ऐकल्यावर त्या लीले तुका दिसता. जाल्यार भक्त म्हळ्यार रूप गोस्वामीक आम्ही फॉलो करचे की समजा त्या लीली पळोवन आम्ही लीली पळोवन गंमत करून कृष्ण लीली पळयतास म्हणून तशी नाही. आम्ही सेव करता असोचे, शुद्ध भक्ती शुद्ध सेव करता असोचे. असल चंद की भागवत. सो आमगे लिमिटेड टाइमान आम्ही एक इंट्रोडक्शन दिवेत जाल्यार ताचे खातीर भागवत फर्स्ट श्लोक हावेरी फर्स्ट कॅन्टोच्या भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकुरान 1 म्हयनो उरलेला. तजावनो आम्ही हे स्टेजेस आवचनो आम्ही फायनली भागवत इज कॉल्ड, भगवद गीता इज कॉल्ड ग्रेजुएशन, भागवत इज कॉल्ड पोस्ट ग्रेजुएशन, आणि चैतन्य चरितामृताक PhD. सो थँक यू आमगेल बांधवांक. हांव जल्तितले 1 hour भितर जल्तितले आय ट्रायड टू पॅक इन. उलोवचें गेल्यार एंड ना. भागवत तशींची इट इज एंडलेस. इतलें म्हळ्यार इट इज इटर्नल. बट वी ट्राय टू प्रेजेंट इट विदिन द टाइम अवेलेबल. परीक्षित महाराजाक ते टायमाचे एनिवे तागेले 7 दीस आशिल्ले जाल्यार ते 7 दीस प्रति क्षण यूज करून ते भागवत अर्थ करून घेतले. हरे कृष्ण. So I will stop here. So any questions, comments? हरे कृष्णा प्रभु, थँक यू व्हेरी मच तुमका. प्रभुजी एक क्वेश्चन आशिल्लो तुमगेले हाजे रिलेटेड जावन PhD रिलेटेड जावन हाउ इट इज कनेक्टेड टू श्रीमद भागवतम म्हळ्यार लायक बांधवा सांगून दिल्यार भारी लायक आशिल्लें. ते कशें म्हळ्यार ते भागवत कशें म्हळ्यार ते कशें म्हळ्यार भागवतान तो आम्ही हे पुरे सोल्युशन कसं आसा मनशाक फिजिकल एंड मेंटल सोल्युशन कसं आसा हे पुरे आमकां भागवता दोकून आयुर्वेद हे पुरे रिलेटेड ऑल वेदिक सायन्सेस रिलेटेड टू श्रीमद भागवतम. सो भागवतान तो सो आय एम ट्रायंग टू पुट टुगेदर की कशी मनशान कंप्लीट जावन तागेले प्रॉब्लेम्स सॉल्व करूं येता भागवता दोकून. So that is my quest to put together these sciences as an integrative therapy, so that mainstream people can understand this is a science, to present it as a healable science. Thank you very much, Prabhuji. Hare Krishna. कोणाक कसले प्रश्न असल्यार प्लीज निमगो येता. हरे कृष्णा प्रभुजी. हरे कृष्णा. प्रभुजी तुम्ही ब्रह्मांड क्रिएशन सांगले की देवान पुऱ्या जनावर क्रिएशन केला जाल्यार देवा कोण क्रिएट केलेला? त्यांची भागवतान सांगला की आम्ही क्रिएट म्हळ्यार इट इज इन टाइम. टाइम आणतो टाइम. द स्पिरिच्युअल वर्ल्ड आणतो टाइम मिळाला आणि देवाक क्रिएशन मिळाला, आत्माक क्रिएशन मिळाला. सो त्या कशी त्या देवाक क्रिएशन मिळाला म्हणून आम्ही भागवत वाचिताना आमकां कळतं. ओके प्रभुजी, थँक यू. हरे कृष्ण. आणि कोणाक कसले प्रश्न आस की? हरे कृष्णा. वेंगड प्रश्न येवतन का आमकां आज इम्पॉर्टंट अनाउन्समेंट्स आसाय कोणे लीव करनाकाची. आणि हिज ग्रेस गौर नटराज प्रभु, थँक यू सो मच फॉर दिस वंडरफुल सेशन. आणि आम्ही तुमका मिस करताच थोड्या एक दिसांक. आणि आमगेले श्रावण महिने सुरू जात आसा
तर काय तुमका मी मिस करताचे तुमगेने ब्लेसिंग्स एंड प्रेयर्स जाऊं का so that we can proceed nicely with this Shravan month. Thank you so much, Prabhu. Atmak अनेक classes, so I have to leave. Thank you all so much. Hare Krishna. Thank you, Prabhu. Vancha कृपा सिंधुभ्यो च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. Anandakoటి Krishna. Over to you, Mataji. Okay, so how Miguel part Nashiv प्रणाम मंत्र सांगून एंड करता. तजमगिरी रेवती माताजी आणि विद्यापै माताजी त्यांनी मुखार सांगून दिताले श्रावण मासाविषयी आणि मागीर मधुपती गोपीनाथ प्रभू त्यांनी टेक ओव्हर करताले तजमगिरी. सो त्यांनी फुल आमका व्हिडिओ दाखयताल्याची श्रावण मासाविषयी आणि कसं कसं प्रोग्राम लाईनअप असं फुल म्हणतात तू. आणि मागीर 5 विषय उडगस कोत देता पुरा लोकांक की 5 आमगे जगन्नाथ रथ यात्रा असं फेस्टिवल ऑनलाईन. सो पुरा लोकांना कृपया पुरा 6 PM इंडियन टाइम आणि 4:30 PM UAE टाइमाक जॉईन जावका. आणि पुरा सांसान आमगे चेडवान पार्टिसिपेट केला आणि तंगेल आनमान पार्टिसिपेट केला. प्लीज पुरा लोकांना एप्रिशिएट करका जॉईन जावन तंगेल ते प्रोग्राम पळोवकात आणि मस्त तंगेले एफर्ट्स घाला. सो पुरा लोकांना प्लीज जॉईन जावन त्या प्रोग्राम पळोवका म्हणून तो पुरा लोकांना निमगून घेता. हरे कृष्णा. हांव नरशिव आरती सांगता प्रणाम मंत्र. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लाददायिने हिरण्यकशिपुरवक्षः शीलटंक नखालाई इथो नरसिंह परतो नरसिंह इथो नरसिंह परतो नरसिंह यतो यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंह हृदये नरसिंह नरसिंहमादिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नखम् अद्भुतशृङ्गं दलितहिरण्यकशिपुतनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे. श्री नरसिम्हदेव की जय. शिरोमणि भक्त प्रहलाद महाराज की जय. हरे कृष्णा. ओवर टू यू माताजी. हरे कृष्णा. आपास हांव सकाळाक एवढूच दिवयता असं श्रावण महिन्यात शूर जावच्या कनी ಸ್ವಲ್ಪ दिसच असं 8 तारीखेक आम्ही पूरा भागवत गीताचे पारायण करू असं वजूच असं. तशीची 2 एकादशी येताची श्रावणांतू एक 18 ऑगस्टाक आणि एक सप्टेंबर 3 या तेग दिस 3 दिसाक आम्ही फुल भगवत गीताचे पारायण करू असं वजूच्या असं. 8 तारीखेचे आम्ही फुल स्लॉट्स बुक जाला. 18 तारीखेक आनीक स्लॉट्स ओपन असं. तुमगेले निवेदन असं की मुखार सोन येवन भगवत गीते रिसायटेशनांतू भाग घेयाचे म्हणून आमगेले एक प्रयत्न आम्ही करूया देवाक खुश करचे आणि ताजे खातीर विनम्र विनंती करून घेता मुखार सोन येयाची आपणाला नाव दियाची आणि आम्ही सकड ओट्टू मेळून देवाक खुश करूया म्हणून. कृष्णा. हरे कृष्ण. रेवती माताजी म्हाका एक डाऊट आसा. आम्ही एकादशी दिवस भगवद्गीता श्लोक कित्याक पठण करता? येत म्हळ्यार एकादशी म्हळ्यार एक स्पेशल दीस भारी विशेष दीस. ते दीस म्हळ्यार देवाकय मस्त इष्ट ते दीस. ताजे खातीर आमी त्या दिसू आमी देवाक कितले जाता तितले प्रयत्न करचे खुशी करूंक. आणि सगळा पशी खुशी केदन जाता देवालय विषय उलयल्यार देवालय विषय कसले वाजिल्यार खुश जाता आमकांय देवाकय.
त्याची खातीर आम्ही एकादशी दिवसू भगवद्गीता पारायण करू असं. भय माताजी बट म्हाका पठण करच्याक भंय जाता कसले म्हळ्यार हांतू उच्चारण कसने तप्प जतकी अर्थ शिला अनर्थ जतकी देव कसने कोप्तकी तंतू आम्ही सांगितलं कसने चूक जाल्यारी म्हणून आम्ही केन्नाय सांगच्या असं देव अस पळय भावग्राही जनार्दन म्हणून देव केन्नाय आमगेले भाव पळयताची आमगेले प्रयत्न पळयताची चुकी आणि त्या पुरा पळयताय आमगेल क्वालिटीज आम्ही चुकी सोदूचे देव केन्नाय आम्ही कसं प्रयत्न करताच की आमगेल मना कसं भाव अस की त्या पळयताची सो भिजनज मुखार सोनो म्हण का चुकी जातले ना आम्ही मनुष्य म्हणता चुकी जाता त्या चुकेन आम्ही शिकून मुखार सोन कशी वताची त्या इम्पॉर्टंट. हाँ माताजी बट हाँ वही एक दो श्लोक पठन करनी तो फर्स्ट टाइम करता सो हांव करता म्हळ्यार पठन करतना हांव सांगता कसं चुकी जाल्यार कोणी हसताच की म्हळ्यार त्या एक मनात भंय आसता म्हळ्यार लज्ज करता सो म्हळ्यार करूयेत की कसं नाही कोणी हसना नव्हे मिगेल उच्चारणा निमित्त मिगेल हांव सांगचे राग चेंज जात की तशें कसं नाही असल्यार म्हणून कितले जात की आम्ही परफेक्ट म्हणूक प्रयत्न करचे माताजी मागीर कसले एक चुकी जाल्ले कसले एक तप्प जाल्ले जाल्यार हड ना आम्ही सकट शिकता आसतना कोणी परफेक्ट ना ह्या लोकांत परफेक्ट आशिल्ली जाल्यार ह्या भुमीत आसतना आशिल्ली आम्ही थंय आसता आशिल्ली देवा लोटो आम्ही परफेक्ट ना म्हणून आसाची सो आम्ही पुरो प्रयत्न करचे परफेक्ट जावच्याक चुकी जाल्ले कोणी हसले जाल्यार हासोची तांगेले ते कसं म्हणचे तांगेले ते क्वालिटी हासोची हड ना जाल्यार आम्ही आमगेले प्रयत्न करता. थैंक यू सो मच माताजी रेवती माता आम्ही पुराजन सांगच्याक ट्राय करताची. हरे कृष्ण हरे कृष्ण. सकड़ा लगी आनी बटी विनिवेदन आसा मुखार सुनेयाची नाव दियाची 18th ऑगस्ट 3rd एप्रिल स्लॉट्स ओपन आसाची आता दुकान बुक करायची. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभु. थँक यू रेवती प्रिय माताजी आणि विद्या माताजी. हरे कृष्ण. आता मी यांचेरलो आणि फायच्या प्रोग्रामाचे एक सणाचे एक व्हिडिओ पळोवया. Voice na. Screen share avachunu advanced click. Advanced antu click kellari music share malale file asa. Screen share advanced features share asata. Jagannatha Swami Nayana Patagami Nayana Patagami Baba Tume Jagannatha Swami Nayana Patagami Nayana Patagami Baba Tume Jagannatha Swami Nayana Patagami Nayana Patagami Baba Tume Jagannatha Swami Nayana Patagami Nayana Patagami Baba Tume. Jai Jai Jagannath, Jai Jai Jagannath, Jaya Jaya Jagannath, Jaya Jaya Jagannath.
जय जय बालदेव जय जय बालदेव जय जय बालदेव जय जय बालदेव जय जय सुभद्रा जय जय सुभद्रा जय जय सुभद्रा जय जय सुभद्रा जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय बालदेव जय जय बालदेव जय जय सुभद्रा जय जय सुभद्रा जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ हरे कृष्णा तोली ये अंगर चर्डो अनकेलन ये पूरा रथ फाई पोलो गया था तो पूरा जना के फाई का स्वागत करता पूरा जना को नहीं मिस करना काची आणि का विंगडक दोन पॉइंट असे मरी आम्ही भागवत पुराण कोंकणी का ना मैं एक ये वेबसाइट आहे एक वुमेन्स पेज केलं नसं पूरा बाय मेंशन तंगे प्रोग्राम जमचे प्रोग्राम्स पूरा अंतु घालताची आता फर्स्ट जना मी स्टार्ट करने का समरी श्रावण महिना अंतु चूड़ी पूजा जे तुमगे दिसता कोणा काही तुमगे कोणा काही रजिस्टर करता आमगे टू आज प्लान कसं मरी चूड़ी पूजा भागवत पुराण बायल मेंशन आणि आमका गाइड करताची तर कोण कोणा तुमगे फ्रेंड्स रिलेटिव्स यंग जनरेशन कोणा काही तोरो ये नाम सडरी तंक रजिस्टर केलारी आमगे रीजनल कोऑर्डिनेटर्स तंक कोऑर्डिनेट करून तंगे टूची पूजा करू का हेल्प करताची थोड़ी आंगे जस्ट तुमका रजिस्टर फॉर चूड़ी पूजा म्हणून क्लिक केलारी तुमका तुमगे फ्रेंड्स कोणाक रजिस्टर करूया तशीची अंगा तोगु अदे डेट्स दिले नसा कंचे डेट आगी चूड़ी पूजा करताय म्हणून ते तुम्ही फॉर्म फिल करसन ते फॉर्म आरी असताना तशीची आमका आमगे कोऑर्डिनेटर सांग पळोवया तो कोण कोण असं म्हणून थोड़े मिड फार ईस्टर्न कोऑर्डिनेटर्स कोण पूरा नाम अंग असई यूके यूरोप कोण एक रीजन आगत कोऑर्डिनेटर्स असई तनी गाइड करते करू का चूड़ी पूजा तशीची नेक्स्ट पॉइंट कसं मशीन मरी श्रावण म्हणतो कोणा काही श्रावण महिन्यात भगवद्गीता सेशन आम्ही ते जॉइन जाऊन काम नसलेली अंग सेमिनार सांगू वचून जातेरी अंग तुमका क्लिक केला तो रजिस्टर केलारी श्रावण महिन्याचे ग्रुप जॉइन जावे आता तुमको जावं तुमगे फ्रेंड्स जावं तिकडे सांगण्याचे प्रोग्राम मुखांगा एंड करूया आणि कसं कोणाक कसं प्रश्न असं की कशी करचे नाला कसं प्रश्न असला निघ्याची भगवद्गीता रेसिटेशन डेट्स भगवद्गीता रेसिटेशन डेट्स ब्लॉक समोर ओके it must be blocked एक मिनिट
ओके तोळी भगवद्गीता रेसिटेशन डेट्स तुमकां हांगा पळोवया न्हय एक येता 8th ऑगस्ट आनी एक 18th ऑगस्ट मागीर 3rd सेप्टेंबर आसा 3 सेशन्स आसा आमचो कोणाक रजिस्टर करपाक कोरया आता आनी आता 18th नी का 3rd सेप्टेंबर मात्र बैलेंस उसका बाकी पूरा फिल जाला ना सर हरे कृष्णा आता मी आमका पूरा जनाने परमिशन आसलेली आयचे सेशन एंड करूया वांछा कल्पतरुभ्यस्य कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय।